अला मन ला नबी बअदा अम्मा बाद अऊज़ु बिल्लाहि समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इक़्तरब लिन्नासि हिसाबुहुम व हुम फी गफलतिन मुक़रिज़ून। सब का बेहतरीन नसीहत अल्लाह तबारक व तआला जो किताब कुरान मजीद है, जंहिंमें अल्लाह तबारक व तआला खालिक कायनात असां इंसानन के बेहतरीन नसीहतूं कयूं आहिनि। मूं तव्हां जे साम्हूं कुरान मजीद जी हिकिड़ी आयत तिलावत कई आहे, जंहिंमें अल्लाह तबारक व तआला असांखे बेहतरीन नसीहत फरमाई है। अल्लाह तबारक व तआला फरमायो इक़्तरब लिन्नासि हिसाबुहुम व हुम फी गफलतिन मुक़रिज़ून। माण्हुनि जे लाइ हिसाब किताब जो ॾींहुं वेझो थी रहियो आहे ऐं माण्हुनि जी हालत इहा आहे त उहे गफ़लत में मुंहुं मोड़े रहिया आहिनि। इक़्तरब लिन्नासि हिसाबुहुम वेझो थी रहियो आहे माण्हुनि जे लाइ हिसाब मां मुराद क़यामत जो ॾींहुं आहे, जंहिं ॾींहुं इंसान खां हिसाब वरितो वेंदो। क़यामत जो ॾींहुं जॾहिं इंसान अल्लाह तबारक व तआला जे साम्हूं पेश थींदा। क़यामत जे ॾींहुं जंहिं ॾींहुं हर इंसान खां उन जी ज़िंदगी जो हिसाब वरितो वेंदो। सुम्मा लतुसअलुन्न यौमइज़िन अनिन नईम। हर नेमत जे मुतालिक़ अल्लाह तबारक व तआला हिसाब कंदो ऐं वठंदो ऐं इंसान खां सवाल कयो वेंदो हर नेमत जो। बाना मूं तोखे अखियुनि जी नेमत ॾिनी, ज़ुबान जी नेमत ॾिनी, कननि जी नेमत ॾिनी, सिहत ऐं जवानी ॾिनी, पूरी उमिरि ॾिनी, माल ऐं ही नेमतूं मूं तोखे ॾिनियूं। इन्हनि नेमतुनि जे बारे में क़यामत जे ॾींहुं हिसाब थींदो। हिसाब जे ॾींहुं मां मुराद क़यामत जो ॾींहुं आहे, जंहिं ॾींहुं ही दुनिया जूं रंगीनियूं ख़तम थी वेंदियूं। हिसाब जे ॾींहुं मां मुराद उहो ॾींहुं आहे जंहिं ॾींहुं पहाड़ रेज़ा रेज़ा थी वेंदा। हिसाब मां मुराद उहो ॾींहुं आहे यानी क़यामत जो ॾींहुं, जंहिं ॾींहुं मुर्दा क़बरुनि मां उथी अल्लाह तबारक व तआला जे साम्हूं बीहंदा। हिसाब मां मुराद उहो ॾींहुं आहे जंहिं ॾींहुं यौम यफ़िरुल मर्उ मिन अख़ीहि व उम्मिही व अबीहि। जंहिं ॾींहुं भाउ खां भॼी रहियो हूंदो, ज़ाल मुड़ुस खां भॼी रही हूंदी, हर नफ़्स खे पंहिंजी जान जी ई लॻी पई हूंदी, कंहिंखे ॿियो फ़िक्र कोन हूंदो। अल्लाह तबारक व तआला फरमाए उहो ॾींहुं उहो हिसाब इंसाननि जे लाइ क़रीब थी रहियो आहे ऐं इंसान फितरतन ईअं हुअणु घुरिजे त हिसाब वेझो थिए, उहो बेचैन थी वञे, लेकिन इंसान गफ़लत में मुंहुं मोड़े रहियो आहे। ऐं उहो हिसाब किताब जो ॾींहुं इक़्तरब लिन्नास वेझो थी रहियो आहे। वेझो आहे, केतिरो वेझो? इन्नहुम यरौनहु बईदा व नराहु क़रीबा। अल्लाह तबारक व तआला इंसान उनखे परे ॾिसी रहिया आहिनि, असां त उनखे वेझो ॾिसी रहिया आहियूं। त क़यामत बिल्कुलु क़रीब आहे। केतिरी क़रीब आहे उनजो अल्लाह तबारक व तआला मिसाल बयान फरमायो आहे। वल तंजुर नफ्सुम मा क़द्दमत लिग़द। उहो हिसाब केतिरो वेझो आहे अल्लाह तबारक व तआला बयान फरमाए रहियो आहे। हर इंसान खे ॾिसणु घुरिजे त मूं सुभाणे जे लाइ छा कयो आहे। वल तंजुर नफ्सुम मा क़द्दमत लिग़द। मूं सुभाणे जे लाइ छा कयो आहे, हर इंसान खे ॾिसणु घुरिजे त सुभाणे मां मुराद गद मां मुराद क़यामत जो ॾींहुं आहे, यानी मोहलत सिर्फ़ अॼोको ॾींहुं आहे। जेकी तोखे करे सघणो आहे अॼु करे वठ, सुभाणे क़यामत आहे। उहा क़यामत एतिरी वेझी आहे जंहिंखे असीं एतिरो परे सम्झी रहिया आहियूं। इक़्तरब लिन्नासि हिसाबुहुम। अल्लाह तबारक व तआला फरमाए इहो हिसाब किताब जो ॾींहुं वेझो थी रहियो आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ो मिसाल ॾेई करे सम्झायो त इहो हिसाब केतिरो वेझो आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण फरमाए क़यामत जो मिसाल त ईअं आहे जीअं को शख़्स कपिड़े खे फाड़े सॼो कपिड़ो फाटी वञे, बाक़ी हिकिड़े धागे ते मामिलो अटकी वञे। कपिड़ो सट ॾेई फाड़े,
सॼो कपिड़ो फाटी वञे, बाक़ी मामिलो हिकिड़े धागे ते वञी बचे। पाण फरमायो इहो हिकिड़ो धागो, हिकिड़ी तंद, उहा केॾी महिल बि टुटी सघे थी। क़यामत हाणे वेझी आहे, क़यामत हिसाब हाणे वेझो आहे। एतिरो जो हिकिड़े तंद ते मामिलो बीठो आहे ऐं इहा तंद मुमकिन आहे त इन मां मुराद मौत ई हुजे। जॾहिं बि जंहिंजो मौत शुरू थी वियो, मौत अची वियो, उन जे लाइ त हिसाब शुरू थी वियो, उन जे लाइ त क़यामत क़ाइम थी वई। हाणे ॿुधायो त इहो हिसाब किताब जो नी केतिरो परे आहे। अल्लाह तबारक व तआला फरमाए त हिसाब किताब जो ॾींहुं वेझो थी रहियो आहे ऐं इंसान गफ़लत में मुंहुं मोड़े रहियो आहे। हक़ीक़त ही आहे त मुख़्तसर नसीहत जे लाइ मूंखे चयो वियो हो त असांखे उन हिसाब जेको अल्लाह तबारक व तआला हर इंसान खां, अकेले इंसान खां, जंहिंजे अल्लाह ऐं बाने जे विच में को तर्जुमान कोन हूंदो, अल्लाह तबारक व तआला हिसाब वठंदो, उन जी असांखे तयारी करणु घुरिजे। अमीरुल मोमिनीन अली बिन अबी तालिब रज़ी अल्लाह तआला अन्हु खां कंहिं पुछियो, अल्लाह तबारक व तआला हिकिड़े ॾींहं में सभिनी इंसाननि, सॼी मख़लूक खां हिसाब कीअं वठंदो? अल्लाह ताला हिकिड़े ॾींहुं पूरी मख़लूक खां हिसाब कीअं वठंदो? पूरी मख़लूक यानी क़यामत जे ॾींहुं हिसाब सभिनी खां थींदो, जानवरनि खां बि थींदो। हता के हदीस जे अंदरि अचे थो, ठोड़ी बकरी के जेकॾहिं सिंगनि वारी बकरी टकर हयो हूंदो, क़यामत जे ॾींहुं उन सिंगनि वारी बकरी खे थोड़ो कयो वेंदो। ठोड़ी बकरी जेका दुनिया में उनखे सिंग था कया वेंदा, उहा उनखे टकर हणंदी ऐं पोइ ॿई मिटी थी वेंदियूं। लेकिन हिसाब उन्हनि जानवरनि जो बि थींदो। त अली रज़ी अल्लाह ताला अन्हु खां कंहिं पुछियो त हिकिड़े ॾींहं में अल्लाह तबारक व तआला पूरी मख़लूक खां हिसाब कीअं वठी सघंदो, कीअं मुमकिन आहे? अली रज़ी अल्लाह ताला अन्हु कमाल जो जवाब ॾिनो, कमा यर्ज़ुकुहुम फिल यौम, जहिड़े नमूने सां अल्लाह तबारक व तआला हिकिड़े ॾींहं में पूरी मख़लूक खे रिज़्क़ पहुचाए थो। जेको अल्लाह तबारक व तआला पूरी मख़लूक खे हिकिड़े ॾींहं में कीड़ीअ खे, कण ऐं हाथीअ खे मण रिज़्क़ अल्लाह तबारक व तआला ॾेई सघे थो, उहो अल्लाह तबारक व तआला हिकिड़े ॾींहं में सभिनी खां हिसाब वठी सघे थो। इन शइ ते क़ादिर आहे। असांखे घुर्जे त असीं आख़िरत जी तयारी करियूं, आख़िरत जो फ़िक्र करियूं। अल्लाह असांखे अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। व आख़िरु दावाना अनिल हम्दुलिल्लाह।